हम कइले बानी बर्दाश्त, हम जानी ले तहार चरितर। बस कइले बानी बर्दाश्त, बस अपने मनवा से तू बनेला पवित्र। तू बनेला पवित्र। छोड़ के आपन कनिया नचनिया साथे जिम करेले। के आपन कनिया नचनिया संगवा जिम करेला। ई कैसन एल्बम फिल्म करेला आ छोड़ के कनिया नचनिया साथे जिम करेला। कैसन एल्बम आ फिल्म, मतलब शिवानी सिंह के गाना लेके आवतरी एक छोड़ के आपन कनिया नचनिया साथे तू जिम करेला। उ पता बा केकरा पर बा? उ खेसारी लाल यादव पापा, जो खेसारी लाल कुछ दिन पहले और जिम करते हुए एक वीडियो उनका वायरल हुआ था। उसी पे एक शिवानी सिंह गाना लेकर आ रही है, भाई तहलका मचा रही है। मतलब छोड़ के कनिया नचनिया साथे जिम करेला। मतलब कहा जाए मेरे लैंग्वेज तो अपना मेहरारू के छोड़ के केहू और के साथे तुम सब कुछ करता रहो। शिवानी सिंह को जौन गाना लेके आवता रही, मतलब ये पूरा खुलेआम जौन बोला जाता, खुलेआम चुनौती देता रही खेसारी लाल यादव के। जो खेसारी लाल जिम करते हुए एक वीडियो उनका बहुत ज्यादा वायरल हुआ था, उसी पे शिवानी सिंह गाना लेके आवता रही और भाई नीचे से ऊपर तक खेसारी लाल के पूरा पोल खोल देता रही। मतलब पोल बोला जाता है, पूरा पोल खोल देले बारी। एगो वीडियो गाना में मतलब खेसारी लाल के पूरा पोल खोल देता रही। एक छोड़ के कनिया नचनिया साथे जिम करेला, आई कैसन एल्बम और फिल्म करेला। मतलब खेसारी लाल पर गाना लेके आवता रही और एक वीडियो में पूरा मतलब खुलेआम खेसारी लाल के चिनौती दे देता रही। एक पर का राय बताइए लोग, उनके जरूर कमेंट में बताइए लोग। चलिए मिलते हैं अगला वीडियो में। देख रहे थे आप लोग खबर इंडिया। इतना के लिए थैंक यू।